एक दिन में 7 मिलियन 3 नंबर ट्रेनिंग और चल रहल बा इ गीत पवन सिंह के। और हई देखी 3 दिन में 4.8 मिलियन 2 नंबर ट्रेनिंग। तो ट्रेनिंग से ना होला, सब्सक्राइबर से ना। पावर स्टार के गाना पावर यही जैसे शुरू होला यही जैसे खत्म होला। पावर दोसर के कहाँ से लगी। तो ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार देखी लोग गीत के। हर हर गंगे कल आ रहल बा टेलर, तो जाके कल देखी लोगिन टेलर के अपन प्यार दुलार देखी लोगिन। अरविंद अकेला, कल्लू, पवन सिंह, स्मृति सिन्हा, जौन की पूरा काशी के ही सीन बा, बनारस के ही सीन बा। तो टेलर के देखी लो। और ये गीत के नंबर 1 ट्रेनिंग पर मंगाए के बा आज के आज। तो ये ज़्यादा से ज़्यादा सुनी लोगिन के नंबर 1 ट्रेनिंग पर आवे। काहे कि खेसारी लाल हो गल बारन पीछे। 2 मिलियन सब्सक्राइबर हई, 8.5 मिलियन सब्सक्राइबर तो भी ना बाजल गाना। काहे कि ना बाजी पावर स्टार के आगे। और एक बात, पवन सिंह के देवी गीत शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, जौन की लिखले बने अरुण बिहारी। ये देवी गीत बहुत जल्द आई, 2-4 दिन में आई, पोस्टर लॉन्च हुई। तो देवी गीत के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी लोग। जय माता दी, जय भोजपुरी, जय पावर स्टार।